बाज्या, अजि बाज्या। अजि बाज्या, अजि बाज्या। वनेनु छि वनेनु रे अजि बाज्याथाय्। सुख दुःखया खँ न्यंवनेनु। अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या। झी सकसिया अजि बाज्या। ल्हाःजां मुस्यां नये फयानि, तुथां माय्‌क च्वये फयानि। ल्हाःजां मुस्यां नये फयानि, तुथां माय्‌क च्वये फयानि। म्हाःचिगु थ्व बुरा जूसा ल्याय्म्ह थें च्वये फयानि। अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या, अजि बाज्या। झी सकसिया अजि बाज्या। ज्वजलपा। भाषा, कला व संस्कृति म्वाकेगु ज्याझ्वलय् थौं झी अजि बाज्या ज्याझ्वः थिमि चफा च्वये वयाच्वंगु दु। छिकपिन्सं स्यू हे जुल, ज्याझ्वःके थौं नं जिपिं बाज्या अजिपिन्त न्ह्यइपुसे च्वंकेत वयाच्वंगु। अले थीथी थासय्‌यापिं अजि बाज्यापिं छिकपिन्त गय् ताल। छिकपिनिगु त्वालय् नं चाहिँ जिमित सट्टा दये माल धकाः धाःसा चाहिँ छिकपिन्सं जिमिसं थ्व बियातयागु पति क्वय् स्क्रिनय् वयाच्वंगु नम्बरखय् छिकपिन्सं स्वापू तयादिल धाःसा पक्का नं जिपिं छिकपिन्थाय् वयेगु जुइ। अथें तुं थ्व ज्याझ्वःखय् चाहिँ छिकपिन्सं स्पोन्सर यानाः ग्वाहालि नं याये फइ, नुगः चकांक। अथें तुं ज्याझ्वःखय् चाहिँ अजि बाज्यापिन्त छुं छिकपिनि बिये चाहे जुल धकाः धाःसा चाहिँ न्ह्यागु नं बिये दये फइ। ज्याझ्वःखय् अःसा चाहिँ छु धायेमाली रे? पक्का नं थ्व ज्याझ्वः चाहिँ सुनां स्पोन्सर याःगु जक ला पक्का नं झीसं धायेमाली, छाय्‌धाःसा मन चकांक ग्वाहालि याःपिं सकसित चाहिँ दुनुगलंनिसें सुभाय् देछानाच्वना। मध्यपुर नगरपालिकां चाहिँ स्पोन्सर याःगु ज्याझ्वः खः, ग्वाहालि याःगु ज्याझ्वः जूगुलिं चाहिँ झीसं मध्यपुर नगरपालिका दुने च्वंगु हे झी अजि बाज्या ज्याझ्वः क्यनाच्वनागु जुल। मध्यपुर नगरपालिका धायेसातं प्याखं ल्हुइपिं लिसें ज्या लजगाःखे न्ह्यागु नं चिजय् चाहिँ बांलाःपिं कलाकारपिं थन दु जक झीसं सीका च्वनागु जुल। थ्व झी भगवान बुद्ध झीसं न्ह्यःने खँ च्वनागु जुल। थ्व भगवान बुद्ध नं झी थ्व चपाय् च्वय् त्वालय् च्वंम्ह दाजु नं चाहिँ दय्‌कादीगु जक वय्‌कःपिन्सं धयादिल। पक्का हे तसकं बांलाःगु ति कला खः थ्व। थ्व कलाकृति यंकादीम्ह भाजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछाये। थ्व ज्याझ्वःत, थ्व बुद्ध भगवानतय् झी मूर्ति माल धाःसा छिकपिं चपाय् च्वय् त्वालय् नं झाया दये फइ धकाः झीसं अजि बाज्याके छिकपिन्त धयाच्वनागु जुल। झी अजि बाज्या ज्याझ्वलय् चाहिँ मुक्कं न्ह्यइपुसे च्वंकेगु ज्याझ्वः खः। वय्‌कलं धयादिल, न्ह्यइपुसे च्वंकेगु ज्याझ्वः जूगुलिं चाहिँ झीसं फतिं फक्व झी अजिपिन्त चाहिँ न्ह्यय्‌का च्वनेगु खः। उकिया लागि चाहिँ झीसं झी अजि बाज्या ज्याझ्वलय् पक्का नं ग्वाहालि ला म्वाः हे म्वाः। ग्वाहालि बिना झी न्ह्यागु नं ज्या ला याये फइ मखु। छिकपिनिगु माया, सल्लाह, सुझाव न्ह्याबलें जिमित मलय् हे च्वनी। अकिं थ्व ज्याझ्वलय् चाहिँ छिकपिन्सं मन चकांक थःम्हं ब्यये फुगु ग्वाहालि यानादिल धाःसा पक्का नं थ्व ज्याझ्वः न्ह्यःने यंकेत बांलाइ। थ्व हे खँ थानातुं तयाः चाहिँ अझै छिकपिन्त ब्वंका यंकेगु जुइ। चपाय् च्वय् च्वंपिं त्वालय् अजि बाज्यापिं चाहिँ लं च्वंच्वंगु जुइ पक्का नं वय्‌कःपिन्त झीसं ब्वने यंकेगु जुइ मखु ला? पक्का नं अजि बाज्यापिन्थाय् वनेगु ज्याझ्वः खः, अजि बाज्यापिन्त क्यनेगु पति ज्याझ्वः खः। झी यक्व खँ ल्हानाच्वनेगु यासें अजि बाज्यापिन्त झीसं नापलाके। ज्याझ्वः झी अजि बाज्याके अःसा थन मेम्ह बाज्या नाप चाहिँ जिं खँ ल्हायेत ताःगु दु, तसकं न्ह्यइपुसे च्वंच्वंगु दु। अले न्हाचः नं छिकपिन्त चाहिँ जिं मेपिं अजिपिं नाप, बाज्यापिं नाप चाहिँ खँ ल्हाःगु पति छिकपिन्सं स्वयादी वये जुल। थन अथे नं मेम्ह बाज्या नाप खँ ल्हाये। बाज्या, छिगु नां छु? जिगु नां चपाय् च्वय् खः छेँ। सिद्धिकाली भजन गुथि नायःपाखें जिं छगू धाये कि। छिगु नां नि धयादिसँ। कृष्णकाजी कुन्छे प्रजापति। ए, कृष्णकाजी कुन्छे प्रजापति। प्रजापति। झी सिद्धिकाली गुथि नीति भजन खलःया नायः। नायः, थाकलि। ए, थाकलि। न्हापा भाइबुं दौ मदयावन, आः तःमि मदु, यक्व मदु। वास्तवय् सय्‌कीपिं मदु, कम जुयावन। ए, अयापुं न्हूपुं मस्तय्‌सिं चाहिँ मसय्‌क। हजुर? न्हूपुं मस्तय्‌सिं मसय्‌क। न्हू सय्‌कीपिं कम जुल। गुम्हं जापानय्, गुम्हं अमेरिका, गुम्हं सिंगापुर, गुम्हं गन गन वन। पिने पिने वन, पिने पिने वन। सय्‌कीपिं कम जुयावन। कम जुयावंगुलिं थ्व भजन खलः थाकुल। भजन यायेत, भजन याइपिं, अले वय्‌कः सहयोग या वइ, ग्वाहालि वइ, अले भजन जुयाच्वन। पक्का नं झी दक्व मिले जूसा धकाः व भजन चले जुइ, चले जुइ। झीगु गुथि गाना चले जुइ। चले जुइ, मला, झी समाज चले जुइ। याकःचां जक यात धाःसा चाहिँ छुं नं बांलाक चले जुइ मखु। अले जात्राबलय् नं व हे खः। येँयानापनिबलय् निन्हु जात्रा, सिद्धिकालीया जात्रा। सिद्धिकालीया द्यः, थ्व द्यः छेँ। हजुर, द्यः। छुट्टै हे नीति भजन खलः, हानं जात्राय् व अखे क्वय् मेम्ह द्यः खः, द्यः दनि। ए, द्यःया खः थें खः। खः दनि मुगु द्यःगः। द्यःगः धाइ। अले थ्व सिद्धिकाली द्यः धायेमाः चाहिँ छु द्यः? सिद्धिमा काली धाइम्ह निम्ह का, निम्हया छम्ह का। बामा वामु, बामा तुयु जुयाच्वंगु। सिद्धि व काली व। सिद्धि धाइम्ह मिसाम्ह, काली धाइम्ह मिजंम्ह। निम्हया छम्ह थ्वके बांलाक फोटो स्वयेबलय् बामा बामा। सिद्धि धायेमाः चाहिँ मिजंम्ह ला कि मिसाम्ह? सिद्धि धायेमाः मिजंम्ह। मिसाम्ह, सिद्धि धाइम्ह मिसाम्ह, काली धाइम्ह मिजंम्ह। फोटो स्वये काली धाइम्ह मिसाम्ह जुइ मखु ला? मिजंम्ह खः हे। काली धाइम्ह मिसाम्ह जुइ मखु ला बाज्या? धायेत काली धाइम्ह मिसाम्ह मखु। काली धाइम्ह सिद्धि धाइम्ह चाहिँ थ्व गनेद्यः मखु ला? बाबा, थ्व नं बसि बसि खः। गनेद्यःया सुं चाहिँ नि थुकिं चाःहिली, थ्व सिद्धिकाली सुं चाहिँ नि थुकिं चाःहिली। सुं धइगु स्यू ला? स्यू। उकी फरक दु। आः थ्व सिद्धिकाली सुं चाहिँ नि थुकी जवं चाःहिली। गणेशया सुं चाहिँ नि थुकी द्यःपाखे चाःहिली। अले थ्व द्यःयात सिद्धिकाली धइगु निम्ह का। ए, निम्ह द्यः, सिद्धिकाली द्यः। बाबा, बाबा, बाबा। थ्व नित्यकर्म चाहिँ सदां जुयाच्वनीगु? सदां जुयाच्वं, 360 दिन। ए, भजन चाहिँ चले जुयाच्वं दादा? चले जुयाच्वं। गुम्ह दनि भजन हालीपिं? भजन खलय् चाहिँ नि अप्वः मदत, ग्वाहालि याइपिं वय्कःपिं यक्व झाःगु दु, माइक मिक तयाः भजन खलः ग्वाहालि बियाच्वंगु दु। खलय् वइपिं कम जुयावन। थ्व आयस्रोत चाहिँ वये मवः दु ला कि मरु थथे? आयस्रोत वइ नं दु। भचा भचा दु, मरु मखु, आयस्रोत वइ नं दु। आयस्रोत मरुसा थ्व खलः चले याये फइ मखु। छाय् फइ मखु धाःसा नगरपालिकां छरक ध्यबा ब्यूगु मरु। थ्व सम्बन्धित निकायत झीसं चाहिँ ग्वाहालि फ्वने माल का। ग्वाहालि फ्वने माल खः। छरक ध्यबा आम्दानी, थें खलः नगरपालिकां ग्वाहालि मब्यू। झी व पुलांगु भचा भचा दु। चले च्वं। आस्ता, बाली, बाली। न्हूपुं पुस्तातय्त, न्हूपुं ल्याय्म्हपिन्त, थौंकन्हय् मिस्तय्त नं स्यने ज्यू। स्यने ज्यू, सय्केपिं मरु। कम। झीसं आह्वान यंदेन। ल, मजूनि, मखु ला, माःसा जुइ। थ्व छकः चाहिँ झी त्वालय् दक्व मिले जुयाः, थ्व झीगु जात्रा, झीगु संस्कृति, झीगु पर्व म्वाका तयेमाः धयाः चाहिँ बरु न्हिच्छिं मयासें थुकियात चाहिँ परिमार्जन यंकाः न्हून्हूपुं चाहिँ स्यनेगु यात सा पक्का नं। न्हून्हूपुं स्यनेगु या खँ जू खः, सय्केपिं मरु, मदय्कं छु याये? छिमि काय् जूसां थःम्हं सन्तानय् जूसां, जा जिमि काय् आखः बांच्वंम्ह जापान वनेमा, अमेरिका वनेमा धाइ। झीसं जबरजस्ती याये मजिल। दाइ का। ज्याझ्वःखय् झी अजिबाज्या ज्याझ्वः खः। थौं जिपिं चाहिँ चपाःच्वय् वयाच्वंगु दु। अथें तुं सिद्धि गणेश द्यःया न्ह्यःने थ्व फलिछाय् च्वंच्वंगु दु। अले सिद्धि गणेश द्यःयापट्टि दापा भजन, झी भजनखय् चाहिँ थौंकन्हय् न्हूपुं पुस्तापुं मरु धकाः वय्कलं धयादिल। पक्का नं चाहिँ थ्व ज्याझ्वः स्वयाः चाहिँ न्हूगु पुस्तायापुं दाजुकिजापिन्त नं जिं आह्वान याये। झीगु कला संस्कृति झीसं हे म्वाका तये मफुत धाःसा चाहिँ झी नेवाः जुयाः छुं हे अर्थ नं दइ मखु। मखु ला बाज्या? खः। अले बाज्या म्ये हाले सः? म्ये हाले मसः, जि बिरामी जुयाच्वंगुलिं ल्यूल्यू नाप नापं हालेगु। हजुर। तबला सय्क तयागु दु, ढल्को सय्क तयागु दु, बाँसुरी सय्क तयागु दु, फुक्कं सय्क तयागु दु। आः थ्व जि बिरामी जुयाच्वंगुलिं मयाना। कसा, बाज्यात यक्व यक्व सुभाय् का, न्हय् बाज्या। हजुर, हजुर, हस्। ज्याझ्वःखय् अथे जिं थन मेम्ह बाज्या नाप चाहिँ खँ ल्हायेत। बाज्या छिगु नां छु? जिगु नां कृष्णसिंह प्रजापति, लाछि प्रजापति। कृष्णसिंह लाछि प्रजापति। ए, छिगु थाय् चाहिँ थ्व हे? थ्व हे जिं लाछि का जिगु। चपाःच्वय् खः, थन चपाःच्वय् लाछि का। थ्व चपाःच्वय् चाहिँ छाय् धाःगु? चःपाः च्वय् धकाः न्हापा चाहिँ नि हुंका भाइसं धयातःगु। छेँ छकः दु, चःपाः च्वय् धकाः। अले व थासय् चाहिँ नि इनापिंले चाहिँ मरचकिरी दु का। थ्व छु धाःले पाः, चःपाः, चःपाः। चःपाः नि कि नां चःपाः च्वय् धकाः जिं थ्व नां जिं चःपाः च्वय् नां तयातःगु धकाः। झीसं ला स्यू मदी मखु, भाइसं धाःगु न्यनातयागु झीसं। पक्का नं झी बाज्यापिसं, अजिपिसं मकांक झीसं छुं हे खँ सी मदी मखु। न्ह्याक्व हे झीसं सयार गत धाःसां बाज्यापिनि हने झी सदांया मचात। चःपाः च्वय् धकाः धयाः चाहिँ व पाः दु नि। चःपाः च्वय् धकाः नां तयातःगु धकाः चाहिँ झीसं चाहिँ भाइसं धयातःगु थ्व खँ। थ्व थाय् चाहिँ गुलि तक चाहिँ न्हापा व आः चाहिँ पाये धुंकल? न्हापा व आः भतिभति ला फरक जुइ हे जू, यक्व चाहिँ फरक जूगु नि मखु का। तमां नि थ्व त्वाः चाहिँ थथे सफा, तःधं त्वाः खः, चिना त्वाः खः हे मखु। झी भ्वय् दय्के माल धाःसा थन थें चाहिँ बांलाःगु चाहिँ भ्वय् दय्केगु थाय्, थ्व थिमि चाहिँ थिमि प्रजापति वर्गय् चाहिँ कम हे का। मेथाय् दय् मते हानं ज्यू का। भ्वय् नकेगु नं बांलाः। भ्वय् नकेगु नं बांलाः, थाय् नं बांलाः, ब्याहा बी भ्वय् माःसां, हरेक माःसां चाहिँ थन टोल दक्व च्वनाः ज्या याइबलय् चाहिँ नि न्ह्याइपुसे च्वं का। मेथाय् थें मतलब चाहिँ थाय् कुंच कुंच वां च्वंगु, सपक्क च्वं जू जुनि। ताःक जू नि चाहिँ। लाछि जू। थ्व लाछि जू नि। न्हापा चिधंगु तःधंगु बुदिं मखु थ्व। न्हापांनिसें थुलि का। आः थुकिं परिवर्तन जू धया चाहिँ थ्व न्हू न्हू छेँ दय्काः परिवर्तन याः थौंकन्हय् फुक्कं न्हापा थें मखु। छेँ दय्कल पिल, छेँ दय्कल पिल उलि जुयाः चाहिँ बांलाःगु खः। छुं हे मेगु परिवर्तन झीसं न्हापा चिधंगु जुयाः अझ नं थासय् तःधंगु दय्कूगु थाय् मखु थ्व। अले थ्व थिमि देय् न्हापायासें चाहिँ यक्व हे हिले धुंकल। थिमि थासय् चाहिँ गुलि तक चाहिँ थ्व नगरपालिका जुयालिं, गुलि तक नगरपालिकापाखें, गुलि तक यायेमाःगु ज्यात जुयाच्वंगु दु? नगरपालिकां याये हे मयाः धाये नं मिले मजू, यात धाःसा नं यक्व लिचिं परिवर्तन जूगु नि मखु, भतिभति परिवर्तन जूगु दु का। मजूगु नि मखु का। जस्तै व आः धःया ज्या हे जुल, थ्व हितिया ज्या हे जुल, न्हापा गाउँ विकास समितिं नं हे यानाच्वंगु दु का थ्व। धः दी फुक्क ला गाउँ विकास समितिं याःगु खः। तर आः नगरपालिका वयाः चाहिँ नि, उलि हे यक्व चाहिँ नगरपालिका मेमेथाय् थें तुं परिवर्तन, भक्तपुर थें परिवर्तन जूगु मरु थन। अथे जूसां चाहिँ न्हापायासें चाहिँ यक्व चाहिँ ज्यात चाहिँ जुयाच्वंगु खः। भतिभति जुयाच्वंगु खः, यक्व चाहिँ हाइलाय् वनाः ज्या जूगु मरु नि का। पक्का नं जुइ, झीसं नं ग्वाहालि यात धाःसा चाहिँ अझ थ्वयासें नं आः थ्व नं मेयरतय्सं चाहिँ यानाः जिं इस्याच्वंगु दु, निथाय् जिं बालकुमारी जिं भिजा चाहिँ नि। भेटी नं दय्कल, तुंगा नं, पुखू नं दय्काबिल। ज्या चाहिँ झी न्हापा चाहिँ छु यानादिया? जि ला? न्हापा भाला ज्या का। भाला ज्या। झी प्रजापति जुनि। प्रजापति। भाला ज्या। थ्व भाला ज्या चाहिँ न्हाचः मेपिं बाज्यापिं नाप नं खँ जुल। अले मेगु व लिपा चाहिँ छिगु ज्या चाहिँ छु जुल? जि न्हापा भाला ज्या, भार्गव जुया, रेंग जुया, लिपा जुया जि ड्राइभर जुया, पेसा ड्राइभर जुया। ए, ड्राइभर गाडी जुया। चले याःगु। गाडी चले याःगु। व इलय् पट्टि न्ह्याइपुगु पट्टि चाहिँ छेँत चाहिँ छु दु धकाः धाःसा? अब न्ह्याबलें खास चाहिँ धाये धाःसा चाहिँ ड्राइभर जूसां नं भार्गव जुया न्ह्याइपुसे च्वं का। खःसा चाहिँ। अब जिमि न्हापा तापालय् वनेगु दु, अले चितवनय् वनेगु, 1.5 मिनट, 2 मिनट च्वना वयेगु। पिने पिने च्वनेगु। पिने पिने च्वनु। आः थें मखु, उबलय् नयेगु नं भति च्वनी। आः चाहिँ न्ह्याबलें भतिले भति नयेगु दइ मखु। अन उबलय् आनन्द च्वनी। अन थारुइ दु, थारुइ तयाः च्वनी। अले त्वंकी, खाइला लइ। अन न्ह्याइपुसे च्वंगु का, न्हापा इलय् मास्ति वल च्वला। न्हापा नयेगु चाहिँ दक्व केमिकल मदुगु पट्टि, शुद्धगु पट्टि नयेगु जुल। हजुर। चाहिँ केमिकल हे धकाः नयेगु थें जुल। अले व इलय् चाहिँ अन नयेगु अथे हे जुल नि, झीसं सियागु पट्टि। अन नयेगु। अले न्ह्याइपुगु पट्टि चाहिँ छिगु चाहिँ रोचक खँ चाहिँ छिं न्ह्याइपु। व न्ह्याइपुसे च्वं, आः व नं पासपोर्ट नं गाडी चले जुयाबलय् चाहिँ गजब तक छेँ जुल, गुलि तक दुःख वल, गुलि तक गाडी चले जुयाबलय् चाहिँ नि, आः सुद्धा न्हापा नं 5 बजे दनाः वन, बहनी 10 बजे तिनि छेँ थ्यनी। तर जिमि त्वालय् जिमि ठीक च्वंम्ह नापं च्वंम्ह ताःच्वंम्ह ला चाहिँ नि, ओ, छ गन वनाच्वंगु, छ खँ हे मखं न्ह्याबलें धयु। अबि दाम मवःबलय् जि पिहां वनेगु कि, अबि ध्यान जुल जि पिहां वयेगु, न्हापा गाडी चले याःबलय् चाहिँ नि। अले झी चाहिँ ल्याय्म्हचा जूबलय् चाहिँ गुलि तक मिसा हय्केगुलि अथे जुया? मिसा हय्केगुलि भचा कम का, झी हे लाइन भचा बोल्छु। ड्राइभर जुइबलय् भचा मिस्तय्सं नं स्वइ धकाः धाइ नि। मिसा स्वइ, स्वया स्वया झीसं लाइन बोल्छु का। अले ड्राइभर जुयाबलय् ठक्क हर्न बिल मिसा एक स्वइ स्वाभाविक जुल नि। मनक जुयागु पट्टि चाहिँ मखु, मखु, मन मखु का। अले छि बाजागाजा अझ छुं सय्काः तयागु दु? अले बाजा सय्केगु न्हापा 25 सालं हे हार्मोनियम सय्काः, हार्मोनियम सय्काः तयागु। आः जूबलय् चाहिँ नि झी आः छगू रिटायर जुयाः भचा बैस नं वन। एक त गाडी ज्या नं मयाः नं, गाडी नं फुक्क मियाच्वन नं। आः न्हिंसकं पशुपति वनेगु, भजन कीर्तन यायेगु, थन न्ह्याबलें बहनी थन जिं भजन वया न्हाचः धाःगु दु नि। वय्कः एकदम चाहिँ नि, आः बिरामी जुल। ए, थ्व सिद्धिकाली सिद्धिकाली बहनी भजन जिं सिद्धिकाली भजन याःगु का। व हे आः अय् यानाच्वनागु का। धायेबलय् चाहिँ खयां थःगु थासय् थःम्हं ग्वाहालि मयात धाःसा मेपिं वयाः ग्वाहालि याइ मखु। झीसं आश मयाये। झी थः आफै हे थःगु थासय् थःगु छेँय् हे खः। थःम्हं हे चाहिँ ग्वाहालि यायेमाः। जि 42 सालं चाहिँ नि काठमाडौं च्वं वनु। गौशाला। 53 सालं नि पशुपति वनु ज्या यां। पशुपति वनाः चाहिँ नि व्यवसायलय् चाहिँ नि सिटी यातायात धाःसा अन उपाध्यक्ष 15 वर्ष चले यां। अनं वयाः चाहिँ पशुपति दनि 3 वर्ष तक चाहिँ अन वनाः चाहिँ नि, अन चाहिँ नि 6 वर्ष कोषाध्यक्ष, 4 वर्ष, 4.5 वर्ष चाहिँ अध्यक्ष याः, जिं उखुन्हु अध्यक्ष त्वःता का। आः थौंकन्हय् ज्या याये चाहिँ व भजन कीर्तन इलुम का। धायेबलय् चाहिँ छिके यक्व हे म्ये वः जुइ। छम्ह न्ह्याइपुसे च्वंपनि म्येत हालाके मैला। होला। ज्यू। थन आमा बाइपुं दौथाय्, बाइपुं अइपुंथाय् चाहिँ नि न्हाचः नं हाल मखु ला। जिं छकूचा अप्वः हाले मखु, मां हे हाले मखु, मैला। ज्यू, छम्ह न्ह्याइपुसे च्वंपनि हाल। हारती मांया छपु क्यं बिके मैला। ज्यू। यमा हारती जगत जननी, यमा हारती जगत जननी, शरण वया छलपोलया पालि, शरण वया छलपोलया पालि, लुकुंछिं नं धन भाइजु, बेकुच्यां नं धन मय्जु। जव मूलय् वासिं भाजु, खव मूलय् वासिं मय्जु। लिसें ब्वनादिल भाजु, अर्बुद रूपं बिज्यात माजु, अर्बुद रूपं बिज्यात माजु। यमा हारती जगत जननी, यमा हारती जगत जननी, शरण वया छलपोलया पालि, शरण वया छलपोलया पालि। छगू चाल मेला। ज्यू। दिगु दनि, दसं चाहिँ अले मेपति नं छ। हार्मोनियम सार्मोनियम मरु जुलि भरि चाहिँ ठीक ज्यू, तसकं हे ज्यू, सः नं अथवा बांलासे ज्यू। मेगु झी ख्यालि म्येत अझ व। ख्यालि म्येत ला? ख्यालि म्येत। कृष्ण सभा लागि मेला सा। ज्यू। जिं नं भचा हाकु जुनि, हाकु कृष्ण हाला मेला। मन्यन तुइ नि। गुलि जक, गुलि जक हिसि दुम्ह कृष्ण, स्वइस्वं स्वये हे मगाःम्ह। गुलि जक, है, गुलि जक हिसि दुम्ह कृष्ण, स्वइस्वं स्वये हे मगाःम्ह। करमचिमाय् च्वनाः बंसिरी पुइम्ह, बंसिया धुनय् दक्व मोह याइम्ह। गुलि जक हिसि दुम्ह हाकु ख्वाःम्ह कृष्ण, हाकु ख्वाःम्ह कृष्ण मखु, झीगु मन हेका काइम्ह, झीत हेका काइम्ह। गुलि जक, गुलि जक हिसि दुम्ह कृष्ण, स्वइस्वं स्वये हे मगाःम्ह। गुलि जक हिसि दुम्ह कृष्ण, स्वइस्वं स्वये हे मगाःम्ह। तसकं हे बांलासे च्वं। तसकं हे वय्कः म्ये नं हाले समापति बाज्या जुयाच्वना, अले वय्कलं कंदिल, वय्कःया इलय् वय्कलं यंदीगुपति लजगाः ज्याझीत नं, वय्कः बाज्यात नं यक्व यक्व सुभाय् देछाये। अथें तुं थाना मेपिं अजिपु नापं खँ ल्हायेत जिं रञ्जना दास दइ। लवजु मिठाई भण्डार, कमल विनायक, भक्तपुर। यहाँ विवाह, व्रतबन्ध, जन्मदिन लगायतका शुभ कार्यमा प्रयोग हुने बर्फी, रसबरी, समोसा, लाखामारी लगायतका विभिन्न परिकारहरू उपलब्ध हुनुका साथै होम प्याकिङको लागि पनि राम्रो व्यवस्था छ। सम्पर्क, लवजु मिठाई भण्डार एन्ड भेज फास्ट फुड, कमल विनायक, भक्तपुर। फोन नम्बर 6611715, 9841654610। प्रोपाइटर विश्वराम लवजु। अजि कात्ति पित्यंगु धायेगु छु अजि? हला, का स्व वा। मखु का, अजिपिसं, हजुर? तःकय् वःपुं पित्यां छ्वया। ए, तःकय् वःपुं पित्यां छ्वया। ए, व क्यं म्ये हालादी वय्कलं। पक्का नं न्हापा झी तःकय् धायेगुपति झीसं न्यनाच्वनागु नं जुल, झी अजिपिनि ख्वालय् झी भचा थ्व तःकय् हे जुइ ला अजि व। अजि तःकय् वया मनू नं अप्वः मरु इलय् चाहिँ हालातःगु म्ये जुल का थ्व। व हे म्ये चाहिँ वय्कलं हालादी जक धयादिल। हाकनं छकः नि वय्कःयात म्ये छपु हाले याये निंतिं चाहिँ इनाप यानाच्वना। स्वामी जुजुया धर्म मदया कति मोचा पितेन। स्वामी जुजुया धर्म मदया कति मोचा पितेन। परजाया मिखा ख्वबि तर तर वल रे। परजाया मिखा ख्वबि तर तर वल रे। स्वामी जुजुया धर्म मदया कति मोचा पितेन। स्वामी जुजुया धर्म मदया कति मोचा पितेन। परजाया मिखा ख्वबि तर तर वल रे। परजाया मिखा ख्वबि तर तर वल रे। छमा मोचा लुकुं छिसे, छमा मोचा बिकुं च्यासे, छमा मोचा लुकुं छिसे, छमा मोचा बिकुं च्यासे, छमा मोचा लुतुलुया ख्वसे ख्वसे वन रे। छमा मोचा लुतुलुया ख्वसे ख्वसे वन रे। छमा मोचा लुकुं छिसे, छमा मोचा बिकुं च्यासे, छमा मोचा लुकुं छिसे, छमा मोचा बिकुं च्यासे, नसाबजि जालय् तया ख्वसे ख्वसे वन रे। नसाबजि जालय् तया ख्वसे ख्वसे वन रे। सुर्जनकं कुगिल मफु जंगलय् बास रे। सुर्जनकं कुगिल मफु जंगलय् बास रे। कात्ति मोचा काचं फुया वनीगु जुल रे। कात्ति मोचा काचं फुया वनीगु जुल। मते मते सिटाला अजिमा धायेमा। मते मते सिटाला अजिमा धायेमा। थ्व मोचा रवय् जुइ ला छकः स्वव रे। थ्व मोचा रवय् जुइ ला छकः स्वव रे। थ्व मोचा रवय् जूसा चखुं बखुं छाये रे। थ्व मोचा रवय् जूसा चखुं बखुं छाये रे। लुँया केकेसां वया द्वापुसां छायेगु जुल रे। लुँया केकेसां वया द्वापुसां छायेगु जुल रे। सिमा मोचा उये मज्यू, सिमा मोचा थुने मज्यू, सिमा मोचा उये मज्यू, सिमा मोचा थुने मज्यू, सिपैनं केराल वयाना तल रे। सिपैनं केराल वयाना तल रे। बामा मोचा मामा यय्‌के के बामा मुचा मावये के बामा मुचा मामाये के बामा मुचा बाबाये के। बातामा खुसि कुतुवा का त्वःता छ्वत रे। तामा खुसि कुतुवा का त्वःता छ्वत रे। तामा खुसि कुतुवा का त्वःता छ्वत रे। धन्यवाद। एकदमै बांलाः, सः नं अथें बांलाः, वय्कःया ख्वः नं अथें बांलाः। थ्व एकदमै नुगः मछिंगु म्ये खः। न्हापाते चाहिँ थ्व तःकै वया चाहिँ झी मचात, स्यूम्ह मचात नं वये नं मजू, थुने नं मजू धौ पति वय्कलं म्ये हालादिल। न्हापाते अजिपिसं दुःख सियः थाना थ्यंक थ्यंकल झीत। पक्का नं झीसं वय्कःपिनि दुःखयात झीसं सम्मान यायेमाः। वय्कःपिं दुःख सियः ला झी थौं सुख जुयाच्वन नि। अकिं थःगु थासय्लिसें, थःगु छेँलिसें झी अजिबाज्यापिन्त सम्मान याये निंतिं जिमिसं थ्व झी अजिबाज्या ज्याझ्वः चाहिँ न्ह्यःने यंकाच्वनागु खः। झी अजिबाज्या ज्याझ्वः न्ह्यःने यंकाये निंतिं छिकपिनि ग्वाहालि महयेमाः। उकिं थ्व स्क्रिनय् वःगु नम्बरय् छिकपिन्सं फोन यानाः छिकपिनि त्वालय् नं झी अजिबाज्या ज्याझ्वः वये माल धाःसा जिमित चाहिँ सःतः दये फइ। अथें तुं हे झी अजिबाज्या ज्याझ्वलय् चाहिँ मन चकांक छिकपिन्सं ग्वाहालि यानाः नं दये फइ। मध्यपुर नगरपालिकाखं ग्वाहालि याःगु झी अजिबाज्या ज्याझ्वः थौं चपाःछेँय् वयाः चाहिँ अजिबाज्यापिनिगु खँल्हाबल्हा न्यंकाच्वनागु जुल। सरकारीपाखं न्हापांगु ग्वाहालि धायेवं झीत मध्यपुर नगरपालिकाखं चाहिँ ग्वाहालि याःगु जुल। झी मध्यपुर नगरपालिकाया नगर प्रमुख मदन सुन्दर श्रेष्ठज्यू एकदमै मन चकांक वय्कलं ग्वाहालि यानादीगु खः। वय्कःयाके नं छुं न्यने जिं, थ्व ज्याझ्वः गय् ताल छित? थ्व अजिबाज्या ज्याझ्वः ला तसकं बांलाः ताय्कूगु जुल। आः थुकिं एपिसोड नं लगभग 100 मयय्काः थ्यंगु झन झन बढे जुयाच्वंगुलिं नं, थ्व स्वकुमि भाजुपिं नं बढे जुयाच्वंगु, मय्जुपिं नं बढे जुयाच्वंगु आधारय् नं थ्व तसकं हे बांलाःगु धइगु जिं ताय्काच्वंगु जुल। अले थ्व, जिं खँ च्वनागु जुल, विभिन्न नगरपालिकातय्सं चाहिँ राजनीतिक सेक्टरयात जक चाहिँ बजेट व अज्याःगु टाइपया पति ज्याझ्वः यंच्वंगु जुल, मखु ला? मध्यपुर नगरपालिकां नं चाहिँ जिं खनागु जुल, कला संस्कृति माकेगु निसें कयाः चाहिँ कला संस्कृतियात नं विभिन्न ज्याझ्वःयात चाहिँ ग्वाहालि यानाच्वंगु दु। थ्व मध्यपुर नगरपालिकाय् जक दु ला थज्याःगु पति ग्वाहालि याःगु पति कोष अथवा दक्वंलि दु? मखु, थ्व ला न्ह्याक्व नं फुक्क नगरपालिकाय् नं दइगु जुल। आः थ्व सम्पदा संरक्षण धयाः ला झीसं थ्व बजेट विनियोजन यानाः थ्व यक्व ज्या ला जुयाच्वंगु खनेदइगु जुल। आः थ्व सम्पदा धाल कि छु जुइ धाःसा यक्वसिया मन क्वसाःगु जुयाच्वन का। हजुर। भतिचा छुं परिवर्तन वल कि खनेदइगु जुल, फुक्कसिनं बांलाइगु जुल, तारिफ जुइगु जुल। तर अथे करोडौं करोड ला मेमेथाय् नं खर्च जुयाच्वंगु दु। तर आः झीसं सम्पदा जक मखु कि झीसं समग्र मध्यपुरया विकासया लागि झीसं व ज्या यानाच्वंगु दु। आः प्यंगू झी जग्गा एकीकरण आयोजना सुरु जुयाच्वंगु दु। आः मेगु अझ खुगू सुरु यायेत्यंगु दु। व चाहिँ व्यवस्थित शहरीकरणया लागि व जुल धाःसा आः झीसं सम्पदापाखे ज्या जूगु चाहिँ याकनं खनेदइगु, यक्वसिनं यय्केगु जुल। अले व जक मखु कि झीसं आः छगू खाने मरु ज्या, तर बांलाःगु धइगु चाहिँ मध्यपुर थिमि नगरपालिका झीसं थ्व 3, 3.5 वर्ष बिचय् चाहिँ लगभग 30-35 करोड चाहिँ खानेपानीया ज्या याये धुन। खानेपानी न्हापा लः हे मवःथाय् छेँ चाहिँ लगभग चाहिँ 80 प्रतिशत छेँ चाहिँ लः वय्के धुन। आः तर व 35 करोड ज्या जूसां नं लः वल, वल धाःसा सुंक च्वन। व यक्व चर्चा मजुइगु जुल। तर सम्पदाया चाहिँ झीसं 40-50 करोडया ज्या जूसां नं यक्व खनेदइगु जुल। उ किसिमं चाहिँ यक्व चर्चा जूगुलिं खः ला। तर थ्व झी थिमि नगरपालिका जक मखु, थ्व सम्पदाया बजेट व मेगु विकास निर्माणया फुक्कं नं बजेट ला दइगु खः। अकिं विनियोजन गखनं याः, प्रयोग गखनं याः, अकिं जक भर परे जुइगु खनेदु। मध्यपुर नगरपालिकाजुया मेयर खः, वय्कः झीसं म्हसीगु हे च्वंगु जुल, युवा व्यक्तित्व खः, एकदम जोस जागर तसकं दःम्ह ति युवा व्यक्तित्वतय्त चाहिँ उजागर यानाम्ह व्यक्तित्वया रूपं झीसं कयाच्वनागु जुल। वय्कःयात यक्व यक्व हे सुभाय् देछासें थौंया झी अजिबाज्या ज्याझ्वलय् वय्कःया ल्हातं चाहिँ झीसं अजिबाज्यापिन्त मतिनाया झी लःल्हायेगु जुइ। अजिबाज्या, अजिबाज्या। अजिबाज्या, अजिबाज्या। थौंया थ्व झी अजिबाज्या ज्याझ्वःयात चाहिँ थन ग्वसाः ग्वयेत झी न्ह्यःने सन्त झी सर, दिलकृष्ण सर, वय्कः नां जम्मापति सर, अले वय्कः यक्व हे नुगः चकाम्हपति नं सर खः, अले वय्कलं झीत चाहिँ इलय् ब्यलय् यक्व हे थ्व झी अजिबाज्या ज्याझ्वःयात चाहिँ ग्वाहालि नं यानादी धुंकूगु दु। वय्कलं ड्रेस त बिया। सर, आः हानं चाहिँ झी थ्व अजिबाज्या ज्याझ्वःयात चाहिँ सःतेगु गथे मन वल? आः झी थ्व अजिबाज्या कार्यक्रम सारी सारी हे झी थ्व ख्वप देय् जक मखु, नेपाःया कुं कुलामय् थ्यंकनं एकदम हे नां चले जुयाः च्वछाये बहःगु जूगु खः। छिकपिनिगु पाइला, छिकपिनिगु पला हाकं हाकं चाहिँ क्रमबद्ध रूपं न्ह्यःने वनाः हाकं थ्वयात च्वछाय् सगरमाथाया तुपु थ्यंकनं छिकपिन्सं अग्रसर जुयाः ज्या यानादी धइगु जिमि आशा यानाच्वना। थ्व अजिबाज्या कार्यक्रम थ्व आः जक मखु, सयौँ, 200, 300 अंक थ्यंकनं निरन्तरता झी स्वये दयेमा। जिमिसं नं सहयोग यायेगु लँपु छिकपिन्सं चाय्‌का बियादिसँ। छिकपिन्सं न्ह्यःने पला छ्यनादिसँ। छिकपिनि साथ साथै जिपिं नं ल्यूल्यू वयाः छिकपिन्त ग्वाहालि यायेगु जिमिसं वचन बिया। थ्व थौंया जक छिकपिन्त ग्वाहालि मखु, लिपा लिपाया कार्यक्रमय् नं जिं छिकपिन्त हाकं हाकं निमन्त्रण यायेबलय् थथे नं तुं मनय् चकांक स्वां वय्‌काः थन झायादिसँ। जिं फुचाःगु हाकं नं जिमिसं सहयोग यायेत तयार दु। अजिबाज्यापिं तसकं हे थौं न्हिच्छि समय बियाः छिकपिन्सं गुलि मुसु मुसु न्हीकाः कार्यक्रम यानादिल। अथे हे नं तुं मेमेगु क्षेत्रय् नं, मेमेगु थासय् नं वनाः थथे कार्यक्रम यानाः छिकपिन्सं ग्वाहालि याइ यक्व यक्व जिमिसं आशा व भरोसा यानाच्वना। छितः यक्व यक्व धन्यवाद व साधुवाद बियाच्वना। यक्व यक्व सुभाय्। वय्‌कः सरं धाःथें तुं, वय्‌कः सरं सःतादीथें तुं, छिकपिन्सं नं छिकपिनिगु थासय् सःतादीगु फइ नुगः चकांक, अले छिकपिन्सं फुगु चःगु पति चाहिँ ग्वाहालित नं याये फइ। ज्याझ्वःखय् चाहिँ थौंया पति ज्याझ्वःपाखं यक्व यक्व थ्व झी चपाःच्वःया सकलें दाजुकिजापिन्त, अले मध्यपुर नगरपालिकाया सकलें दुजःपिन्त, नापनापं थौं झी क्यामेराम्यान सुनिल शाही, अथें तुं सुरेश श्रेष्ठ थिमया झी पासा मिले जुयामाःपति पासा यक्व यक्व ग्वाहालि यानादीमाःपति खः। नापनापं थौंया ज्याझ्वःखं जिमिसं उजं फ्वनेमाली मखु ला। यक्व यक्व सुभाय्। अजि बाज्या, अजि बाज्या। अजि बाज्या, अजि बाज्या। अजि बाज्या, अजि बाज्या।